सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, अभी के खबर आ रहा बा, बहुत बड़ न्यूज रुआ लोग के बीच हम पेश करे जा रहा बनी। रुआ लोग के पता हो गई चाहिए कि अब की ईद के मौका पर भोजपुरी के 3 गो सुपरस्टार मिलके बॉलीवुड के किंग सलमान खान के जबरदस्त टक्कर देवे के तैयारी कर ले लोग। जी हाँ, अब की के ईद कुछ खास रही, पर्व के महीना कुछ खास रही, काहे कि सिनेमा हॉल रही खचा खच भीड़, काहे कि जहाँ 3 गो भोजपुरी स्टार एक तरफ और बॉलीवुड के एगो स्टार एक तरफ नजर आई हैं। दोनों जना के बीच में, दोनों टीम के बीच में जबरदस्त घमासान मचे जा रहा बा। कैसे तो रुआ लोग के बता दी कि भोजपुरी के तीनों सुपरस्टार दिनेश लाल यादव, निरहुआ, पवन सिंह और प्रदीप आर पांडे चिंटू, तीनों जना फिल्म लेके आ रहा बा लोग ईद के मौका पर। दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म आ रहा बा जिगर, पवन सिंह के फिल्म आ रहा बा तबादला और प्रदीप आर पांडे चिंटू के फिल्म आ रहा बा ससुराल। तो इन्हें बॉलीवुड के सबसे बड़ फिल्म दबंग सुपर स्टार सलमान खान फिल्म लेके आ रहा बा ट्यूबलाइट। जी हाँ, ट्यूबलाइट। अब देखे के यह बटे कि ये 3 गो फिल्म भोजपुरी के कितना ट्यूबलाइट के जगह दे रहा बटे सिनेमा हॉल में। काहे कि कुछ शहर में तो सिनेमा हॉल मात्र 3 के बाद कहीं 2 गो बटे। तो अब एमे कौन भोजपुरी टिकता बॉलीवुड के सामने कि बॉलीवुड फिसड्डी साबित हो यूपी बिहार में भोजपुरी के सामने। ई तो देखल हमनी खातिर दिलचस्प रही कि ये तीनों सुपरस्टार कैसे सलमान खान के फिल्म ट्यूबलाइट के टक्कर देते नजर आई लोग। खबर रुआ लोग के बीच हमनी के जारी करत रहे सन न्यूज रूम से। रुआ लोग के बता दी कि भोजपुरी के सुपर स्टार लोग के अब की जबरदस्त घमासान सलमान खान से मचे जा रहा बा। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर रुआ लोग के बीच ऐसे ही लियावत रहे सन। बस लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के